आज अब्बड़ दिन में सौख लगिस का हो? आय? सियनहिन? हाँ? बइठे बर अब्बड़ दिन में। पैसा ला पटाहूँ कइसे हो? आय, महीना के पैसा लवा? हाँ, हाँ। हाँ, त ये दे भाजी ला रही दे। त काली उपास रहेन वो, तेकर मारे आज कहीं साग ह बने नी लगत हे। हाँ, हाँ। त इही अमारी भाजी ला सांझ कर रांधे के टोरत हन दाई। त तोरो साग होगे, अउ वहू परोसिन के साग होगे, अउ मोरो होगे। तीनों झन के होगे। गे रिहिस वही दे रहन कहाँ टीवी बिगड़ गे कि धरोभांठा गे रिहिस दई, उहींचे ले ए अमारी भाजी ल खनत रिहिस कोन ए ते। तेल धर के गाड़ी में धर के आगे। त तीनों झन के साग होगे, त के पैसा बाँच गे? 30 रुपया। हाँ, 30 रुपया में हो जाही एकर साग ह। अच्छा, 30 रुपया नहीं हुआ, 10-10 रुपया में। हाँ, 10-10 रुपया में हो जाही तोर साग ह वा। हो जाही वा। हाँ, 60-70 रुपया पैसा बाँच गे। बाँच गे। हाँ, त ओला हमन अब का खाबो तीनों झन? लवैया ह लइस हमर। अरे, गुपचुप खा लेबो। मोला त गुपचुप खाए नी भाय, ओ कभू खाए नहीं हो दई। गुपचुप खा लेबो। मैं त खाए नहीं हो, मोला नहीं। हम खा लेथन वो, भोगली त मैं नहीं खाओं, मैं नहीं खाओं। उसने हमरो घर कामनी अउ कुसुम मोला एक एक दू दू ठन देख नी टकराहा करे। मैं गुपचुप ला अतरा जर बाढ़े में नहीं खाओं वो। मोला भीरगासी चाथे। अउ सब बन पेट साफ होथे कि खाथे भई, मैं ह नी खाओं। पानी ह होथे वो, पानी ह। हाँ। अमली पानी। आज आ रहिस हे अउ गुपचुप वाले, मैं नी गेंव टार। अमली पानी ह होथे। त का साग रांधे रहे? हाँ। का साग काला मंगात हे बेटी, जान ला दे। काजित मंगात दे बाती? आई जान ला दे ना। ले मैं देहूँ, वो बाद में वो दे बाती। बाद में देहूँ। दार, दार। हाँ? दार। कैसे? रांधे रहे हो कथो त कैसे? अउ कैसे? अउ नी सुने हो। हमरो बचे हे दई। सो गे, वहाँ दे आगे घलो दई हमर करील वाले हो। आज अमारी भाजी नी खान सियनहिन भई के करील साग खाबो। वो दे झोला ल धर के डोंगरी लावत हे दई। केजल के पापा हवो। कहाँ गे ता? ओए, आहा जुच्छा वो, का करबे दाई, सही में वो। आहा त का भाजी लाई, अइहा ए वो। ए, काय भुलिन कथे तेने वो? हाँ, ये भुलिन ला ला ले, काय होही गा, ये दे। का, ये झुको दी, कहीं काम आथे, मिले नहीं मौका देख के। ये दे। भुलिन के, भुलिन के, अइहा।